ई कहानी है लकड़ी के ट्रैक्टर के। पश्चिमी भारत में एगो रामपुरी नाम के गांव रहे, जहाँ काशी नाम के एगो आदमी रहत रहे। काशी एगो किसान रहे। ऊ ए साल प्याज के खेती कैले रहे। एगो सुबह काशी अपन खेत के लहलहावत फसल देख के बोललस, अरे वाह, कितना साल बाद इतना सुंदर लहलहात फसल भइल बा। लागता एह साल के मुनाफा से जमींदार साहब के कर्जा भी उतार पाइब। हे ऊपर वाले, एह मेहरबानी खातिर रउआ के कोटि कोटि प्रणाम। ऐसहू कुछ दिन में फसल कटे वाला बा, त प्याज के ही कम से कम मोल भाव पूछावतनी। ई सोच के काशी सेठ अमीर चंद के दुकान पर पहुंचल। अरे काशी, आवा, बहुत दिन बाद दर्शन देले बाड़ा। का बात बा, आजकल खेती बाड़ी छोड़ देले बाड़ा का?